जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, अभी मैं आ हूँ बाड़ी, बाड़ी में भांटा के टोरई चलत हे अउ भांटा टोरत हों, मगर ज़्यादा निकलत नहीं है, काबर कि इतना बेंदरा ह शाम को खाए हे अउ साथ ही साथ गरवा मन, बेंदरा मन तो खाए हे। वह कल जो शाम को पानी स्टार्ट हो गे रहिस हवे, मतलब हवा आंधी चलत रहिस, तान बाबू ह बारी डहान आबे नहीं करिस, तान बेंदरा ह अपन चट कर दिस भांटा ला। त भांटा अभी टोरे हों त आधा लगभग टूटती आगे, ये दे अतने कस निकले हे, नहीं तो एक बोरी निकलत रहिस हे। अउ अभी फूल फर भी कम हो गए, मगर इधर दे तभो निकलत रहिस संगवारी हो। भांटा टोरबे छिकासी चाथे ते। अउ देख सकथो ये दे, कल पूरा बेंदरा मन बैठ के ये दे भांटा ला पूरा खा डरे, पूरा खाए संगवारी हो, टोर टोर के, टोर टोर के ये दे परे परे हे पूरा भांटा मन ह, पूरा तीरे तीर के खा डरे। अउ साथ ही साथ गरवा जे अभी ओकर वो दे चरते हवे, गरवा के मारे हमन परेशान हो गए हन। पूरा रात कन सब्बो डहान ह रुंधा गे, आप मन देखे हो, ये दे जैसे भी होए, ये दे, ये ह 2 दिन पहिली के रुंधा गे हे। ये दे, ये डहान ले कूदथे कहिके ना, इकर मन के बारी ल छोड़ दे हन, अपन जो बाड़ी हे ना, ओमे जाली तार लगा दे हन, अउ ओ डहान ओ दे अउ बचे रहिस हवे, खंग गे रहिस हे जाली तार ह, त ओकर बर दाऊ ह फिर से लइस हवे, अउ जेला कल सुबह हमन ह रुंधे हन। ये दे, यहू डहान लकड़ी के थुम्बिया गड़िया के उहू डहान ले अपन रुंध डरे हन जाली तार डाल के। तभो ले ए दे गाय ह ना, ए दे, ए काला वाला जो गाय हे नी का, इही साइड हवे ते ह, ए ह वहाँ पर्दा ले कूद के ए ह अंदर आहे अउ रात भर चरे संगवारी हो। अउ रात कन चर के सुबह एकदम मस्त आराम करत बइठे रहिस। देखो कइसे आदमी देखथे तहन चमक जथे, काबर रोज एला खेदारत हन तेकर सेती। पूरा सब्बो डहान रुंधा गे, देख सकथो। ओ डहान तो बड़े जग पर्दा हे, ओहू डहान ले कूदे के जगह रहिस हे। अउ यहू डहान वो भैया हो दे, एक झन बारी म हवे, आप मन ला दिखात हों मेहा, ओ दे। ओहू ह कल अपन रुंध डरे हे ओ साइड ला, तेकर बावजूद भी ए गाय ह, ए वाला गाय ह ए दे कर ले कूदे हे, जो नीम पेड़ के ए दे ठुंगिया दिखत ना, आधा कटे वाला, ते कर ले के पर्दा ल कूदे हे, थोड़ा ऊंचा हे, ओकर के माटी मन ह ओकर कोंटा म गंजाए था, त उही कर ले पूरा कूदे हे अउ पूरा रात भर चरे हे संगवारी हो। तहस नहस हो गए हे भांटा ह। दाई इतना खिसियावत हे, एदे रोज अभी नींदत हे दाई ह, एकदम ओकर जीह बगिया गे हे। अउ का कहत हे कि अगर कोनो रखवार रहितिस त रात भर में इंचे जागत रहितेंव अउ रखत रहितेंव बाड़ी ला अइसे कहिके, काबर कि इतना सेवा जतन करबे अउ तेकर बाद भी कुछ हासिल आय नहीं मिले ना, त एकदम जी ह चूर जथे। मोर तो मन करत कि बाड़ी बोना अब बंद कर देतेंव अइसे, काबर कि इतना रुंधत बांधत हन, तेकर बावजूद भी कुछ हासिल नहीं होवत हे। अब एती देख सकथो, ए बबा ह छेरी मन ला ओइला के चरावत हे। पूरा हादे मन में भाजी बोआए रहिस संगवारी हो। दिखात हो, ये बड़े माँ मन घर के हरे। एमे पूरा चेंच भाजी, अमारी भाजी, चुचुटिया अउ लाली चेंच अउ का हरे तो डलाए रहिस का पटवा भाजी। चेंच भाजी, अमारी भाजी, पटवा, हाँ, चेंच भाजी, अमारी भाजी, पटवा अउ लाली चेंच। अउ ओमे पूरा बरबट्टी रहिस हे, ओदहू डहान बरबट्टी रहिस, उहू बड़े माँ के हरे, एक झन मंझली बड़े माँ के। अउ ये देख सकथो चुचुटिया मन ह, एक काठ के दे लटके छे, ये दे पूरा चुचुटिया मन फरे फरे रहिस संगवारी हो, सब ला खा डरिस। ये दे यहू म अमारी भाजी, चेंच भाजी रहिस हे, ये दे भांटा बोआए रहिस हे, ये दे जरी बोआए रहिस हे, ओती फेर ओ दे बरबट्टी बोआए रहिस हे। ते खवात हस बबा? खवावत तो हर भाई। हाँ, भोगवा तोर छेरी बोकरा ला। पानी का पलोबे, देख ना, का हाल कर दे हे गाय गरुवा मन ते ह। पूरा खाली पीली हो गे, त ए बबा ह पूछिस हे बाड़ी वाले मन ला कि ला लव का छेरी मन ला अइसे कहिके, त ए ह ला हे। तोरो छेरी मन ह जे डहान चरागन हे, ते डहान नी जात हे, वहत्ती जात सुक्खा डहान। काय खोजत ते? ए डहान जबकि ये दे थोड़ा बहुत हरा हवे भाजी मन ह। एती बबा अउ दाई मन दुनो झन अपन काय करत हो? बइठे हस? घूमे ला हन का? इकर उपजे रहिस हवे एमे पूरा चेंच भाजी, इतना लफरा लफरा रहिस नी चेंच भाजी ह बड़े बड़े। अउ एक ओरी एदे में अमारी भाजी, तेला पूरा चट डरिस। कतना दिन होगे तोला छोड़े बारी अउ? हम छोड़ के 10 दिन होगे, 10-12। ये बेचत रहिस संगवारी हो, बढ़िया बेचारा ह, लू लू के पूरा अतका म बोआए रहिस हवे, ओदहू डहन बोआए रहिस हवे। तहन गरवा चरे के चालू करिस ना, तहन ए ह अपन निरमा मोड़। अब बेदन कतके बेर आवे? गरवा आज बेर नहीं होय, सब 2 बजे, 3 बजे आवे। ओ 10:30 बजे रहे, गरवा आए के चालू हो जाथे। ये दे पर्दा कर ले कूदथे, ए पर्दा कर ले कूदथे, पूरा। ओदे कर ले, ओदे कांटा लगे हे ते कर ले। अरे रोल है यार भैया, हम मसानगंज गे रहे, तुहों कांटा नहीं है कोठन। हाँ, बाबू त कहात रहिस कांटा नहीं है कहिके। एमे जरी रहिस का? हैं? जरी? मैं नी खेंच सकों गरवा कहिके, ए बबा ह अपन छोड़ छाड़ के अपन रेंग दे रहिस। त ये नया बोए के तैयारी न गा बबा, नया बोबो अब तेकर। एमा धान बोबो हम। धान बोहू, हाँ, धान बोथे बरसात में। अतका बड़े इकर बाड़ी ह, ओ खंभा कात ले। 15 डिसमिल है। 15 डिसमिल। अभी आप मन ला कुछ दिखात हों संगवारी हो, ये देख सकत हो, कोनो खेदइया नहीं है, आराम से एकदम पटवा भाजी हरे का तो तेला खावत हे, अउ अकेला हे। बेंदरा वो काकी, ये बेंदरा बैठे हे। बात दे काकी निंदत हे। ले दे भाई। हाँ। बड़े माँ, ये बेंदरा वाव। ये दे भाजी ल खात हे। ए दिसने संगवारी हो, सबके भाजी ए दे बाड़ी में बोबे ना, ते अइसनेच हो जाथे, ए दे पूरा पकला जाथे। अउ जे खेत में बोए रहिथे ना, अमारी भाजी, पटवा भाजी, उकर मन के कुछ नहीं होवय। अउ देख, ए दे इंचो गरवा खुश रहे, ए दे गोबर। त अइसे हे संगवारी हो, इकर गोलिंदा भांटा ह, एहे हरे बरसात, मतलब ओ समय अभी पिछले साल लगा रहिस ते ह, ते अभी उजारे नहीं हे मन ह, हमर पूरा उजरा गे। ए सिद्धू, क्या कर रहा है? देखा, काय खात हस? देखा, देखा, देखा। भग गे संगवारी हो। अब्बड़ दिन बाद में अभी छत में चघे संगवारी हो, अभी चघे नहीं रहे, बहुत दिन हो गए। अउ पूरा बेंदरा मरई में ना देख सकथो, पूरा गिट्टी गिट्टी हे ये दे, सब बेंदरा मन ला मारे मारे हे, उहिच परे हे ये दे, ये दे डहान तो वो अब्बड़ परे परे हे। अउ ना संगवारी हो, आप मन ल पता होही कि अभी हमन ह दिवाली के पहिली छत के रिपेयरिंग करवाहन, मतलब कि वाटरप्रूफ करवाहन। मगर जो वाटरप्रूफ करवाहन ना, वो कोई काम के नहीं होइस। मैं बहुत दिन बाद छत में चघत हूँ, आज देखे हूँ। अब वैसे तैसे 2 महीना हो गए होही, मैं छत में आएच नहीं रहे हूँ। वो देखात हूँ आप मन ला, अभी जस्ट दिवाली ल माने हन, अउ ओकर बाद अनसैया भैया वो मन आए रहिस ना, तो वाटरप्रूफिंग करवा हन, तो देख सकत हो। ये पूरा इही क्रैक हो हे, मतलब अइसने क्रैक क्रैक दिखत रहिस ना, तेकर वजह से करवाए रहे हन, अउ पूरा उधड़त रहिस हवे तेकर वजह से। अउ ये देख सकत हो, ओकर वाटरप्रूफ करवा हन, तभो कोई मतलब के नहीं होइस, पूरा छाड़ दे हे, अइसने क्रैक हो गे, पूरा सब डहान हो गे हे। ये दे, यहू कर हो गे हे, मतलब बहुत से जगह ये दे पूरा क्रैकेच क्रैक हे संगवारी हो। ये दे, अब एकर करवाए से कोई मतलब नहीं होइस, तैसे हो गे पूरा। ये दे, यहू मन में हे, ये दे डहान तो एकदम ज़्यादा ज़्यादा हो गे हे। ये दे, ये पूरा निकल गे हे एकदम, और सीधा ये दे करके दीवाल में जाके ये दे उही डहान ले आ हे, ते ह ये दे इससे आ हे, और ये कर ले तहान ये दे पूरा दीवाल में चघे हे ये दे, ऐसे। तो एकर कोई मतलब नहीं होइस संगवारी हो, बहुत सारा पैसा लगिस यहू में वाटरप्रूफ करवाहन त, काबर कि कोई ओ डहान माँ मन के रूम डहान ना सीपेज आवत रहिस हवे, तेकर वजह से करवाहन, ताकि सीपेज ह रुकही कहिके। मगर देख सकथो पूरा अउ जैसने के तैसे होए ये दे, पूरा खराब कर दे हे, पूरा खाल्हे डहान भी हे ये दे, ऊपर साइड भी हे, ये देख सकथो ये दे। ये दे पूरा छत भर अइसनेच हे संगवारी हो, देख सकत हो। समझ में नहीं आथे का करे का नहीं करे। मतलब सब कहा हे भाई वाटर प्रूफ करवा दे, तहान एकदम मस्त रही अइसे कहिके, त पूरा छत ला वाटर प्रूफ करवा हन। अउ जस्ट उस समय हंसैया भैया मन आए रहिस हे, त मदद करही अइसे कहिके। दाऊ आगे का? आगे। ए मन हा बाड़ी में अउ इंगल घर में माड़े रहिस ना, ओला गड़ियाए बर कि गे रहिस हवे। त कतेक गड़ियाइस हे तेन नी जानो। बाबू गड्ढा वड्ढा खन के रखे रहिस हे, त ए मन इंगल ल लेगिस हे दाऊ हा गाड़ी में, अउ ईंट रेती गिट्टी सब ल डोहारिस हे, अउ फिर जाके अभी फाइनल करके आथे। तो ठीक है संगवारी हो, आज के हमार वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।